छोड़ दे छूके। अरे भौजी भंसरी वाली बहुत अच्छा करेला ना हाउ आ छोड़ दो छू के। अरे भौजी तारा कहे के मतलब का बा कि तारा बता तारा के पेट नहीं के आ खाली छू के छोड़ देता तो लान पेट तारे भैया के मुंह में मुत दो का हाल बा। आज हम फिर से बात कर ले बानी भोजपुरी गाना के आ भोजपुरी गाना के बारे में बात कर ले। तो भाई आज की वीडियो बहुत खास बा। ऐसे कहल चाहता नहीं कि भाई लोग वीडियो के जैसे कि लास्ट तक बा बहुत मजा आई। तो वीडियो बनाने के बस एक ही मकसद बा आ एक ही मकसद रहेला आप सभी को दिल से हंसाने के लिए ना किसी को दिल को ठेस पहुँचाने के लिए। तो वीडियो को पूरा तक हम देखने के बाद में भूल जाए तो बिना कोनो लना लहसुन के आज के वीडियो स्टार्ट करता हूँ। का कहता कि मन पनिया के जे छोड़ देव राजा। अरे भौजी पका तो भतार मौगा बका रे ना ना अभी ने भौजी कहत कि भैया कहत लख कि लागत भतार तोर मौगा बाके रे इतना चला आता नु जैसे कहत तारू कि छोड़ दो तो राजा जी खाली पनिया के लागत तो भतार नु तो के पेल के मुंह ताउते नहीं सच कहता नी के जाए। हां ये बात तो बिल्कुल सही कहलू हो कि सच कहता नहीं ऐठ जान। तो भाई लोग भौजी का नाम बा कि तू ऐसे पनिया के छोड़बा नु तो सच कहत नहीं ऐठ जाम मतलब ऐठ के रह जाम। तो अरे भौजी इतना दिक्कत मत स अगर तो बता पनिया के छोड़ देता नु तो जाके मुठ मार ले का कहता रू कि तहार सुगा पर लुगा उठा के। अरे भौजी भंसरी वाली तार कहे के मतलब का बा कि भैया के सुगा पर तू लुगा उठा के का करबू तो न्याय खोल के बताओ तो तार पटा के नु पेलता नहीं बाहर तारा बहनी के पटक के पेलो वाह बहुत अच्छा कि तारा सुगा पर लुगा उठा के आ कुर्सी बना के बैठ जाए रे। देखो भाई लोग भौजी का नाम सही बा कि भौजी के पेलवाए के मन बा ऐसे कि भैया पनिया के छोड़ देता रे। तो अरे भौजी हम तो कहल चाहता नहीं जब तारा बता पनिया के छोड़ता नु तो अब हम लगे हम पटा के चाट ली सुगा पर लुगा उठा के तो झांट में आन लगा के तो कुछ भी करके तू कुछो कर हम लोग कुछ ना बोलम ऐसे ना बोलम कि आजकल के मर्द मेहरों के बीच में जब बोलता नु वो पका घर छिनरा रहता आ कोनो आई मान ले पटा के पेल दी आ बाद में कही हाँ तू कहा लगे छुड़ावे हम का जवाब दे। वैसे हम तोहरा से कहल चाहता नहीं कि तू कुछो कर हमरा कोनो दिक्कत नहीं है लेकिन लुगा पर सुगा उठा के बैठबू नु तो कोनो पेल दी हक देबू और का। हाँ ठीक कहलू है बहुत अच्छा भौजी भौजी बहुत अच्छा आ तू बहुत अच्छा बात कहलू है कि तहार लुगा पर सुगा मतलब सुगा पर लुगा उठा के कुर्सी बना के बैठ जाम। हाँ तार बैठे के पूरा हक बा तार भतार ना बारे अब तार पनिया के छोड़ दिए आ ना लिए तुहे ना करबू। अब देखो भैया भौजी में कोनो गलती नहीं की भौजी सही कहत दिया कि जैसे पनिया के छोड़ बा तो हम का करम। भौजी के सोच सही बा लेकिन भैया के सोच नु गलत बा। तो भैया का तू भौजी से चाहता तो मुठ मारे के नु तो भौजी मुठ तो ना मार लेकिन तार झाँट छील के तोहरे गानी में पेल दी। जब हमारा देहिया के छुए सुन तारा भाई लोगन लागता भौजी के दे के छोता भैया नु तो भैया मुँह देता है भौजी के मुँह पर वैसे भौजी कहती नु कि जब हमारा देहिया के छुए। अरे भौजी तो छुला के बाद में का करेला पटा के पेलेला ओहो तर देह से पसीना लगे चुए। सुन तारा भाई लोगन भौजी के बात भौजी के देह से पसीना तर चुहता खाली भैया के देह छुला से। अब कहीं समझ सकता लोगन कि भैया कहाँ हाथ लगा के छुअत हुई। अरे भौजी सोच कहे ना कहता रे कि मीच देता कस के आ हंसे लागता नहीं भाग बहन चुत। अरे भौजी भौसड़ी वाली कितना चिल्लाई आमा आ छोड़त ना करत लगतार बा ई भौजी के कहना बा। अरे भौजी भौसड़ी वाली हम तो कहल चाहता नहीं कि जब तक भतार कहता तो दिक्कत बा मान लेता भतार कहता तो दिक्कत बा ना करी फिर भी दिक्कत बा तो का करो भैया कर क्या करो नहीं कर ले। देखो कोनो बात ना प्यार मोहब्बत करे के चाहिए लेकिन नी ना बहन चोत की तू देबे ना कर भैया के क्या जी पहले तो पहले दे राजा जी के हथियार पर का कहता रू
हाँ बतावा हमार राजा के हथियार पर ना हम तू बता दे खोल के कि तहार राजा के हथियार पर का भइल बा ना देखत रहे भौजी के कैसे कहतिया कि हमार राजा के हथियार पर तू बतावा खोल के तब पटा के नु हम चाटम जन कौन भूत सवार बा अरे पहले के आइलैंड के सवार रही तारा बहनी के झाड़ चिलो हमार राजा के हथियार पे न जाने कौन भूत सवार बा अरे भौजी ई सबके पता बानू कि वो पहले के बहना रहेला आ भूत चूट के बहन जो कुछ भी कह के माथा खराब करता है देखता भाई लोगन केंद्री को हाथ दिया कि हमार राजा के हथियार पे भूत सवार बा अरे भौजी वो काम ना कर जाके घारी में चाहे घर में दे दे अपने सार के भूत नू भाग जाए।